ये भाई भरतरी। मेरे भाई, तुझे तो स्कूल में या घर पे होना चाहिए था। अरे विक्रम, ए विक्रम, तेरी आंखों में पाणी। माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के ना रोवे, तेरे कर दूंगा मन का चाया। मेरे भाई, तेरा कोई खिलौना टूट गया हो तो नया लाऊं, तेरा किमे खाण नै जी करे तो बता, लेकिन अपनी आंखों में आंसू मत ला। क्या तुझे नहीं पता तेरा भाई भरतरी तुझे कितना प्यार करता है, कितने लाड करता है तेरे? भाई, लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। अर भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। अरे, मेरी बहू? हाँ। चल, झूठ बोलता है, वो तो तुझे बड़ा प्यार करती है। पिंगला तुझे अपना बेटा मानती है, तू झूठ बोलता है। लाड? हाँ। ना भाई, मेरे लाड करणिये तो मर गए। ए विक्रम। जै आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं थी मेरे मार दे। के पिंगला भाभी मारण आई, मन्नै सोच्या पुचकारण आई, वा मेरी आबरू तारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए, अर भाई मेरे लाड करणिया मर गए। विक्रम, मेरी सौगंध खा के बता कि तेरी भाभी ने तेरे थप्पड़ मारे? भाई, तेरी सौगंध, थप्पड़ मारे है। तो तू देख, भरे दरबार में बुला के पिंगला की रे रे माटी कर दूंगा। उसने तेरे कोन्या, मेरे स्वाभिमान के थप्पड़ मारा है। पिंगला राणी हाजिर हो। हेलो। अरे बुड्ढी घोड़ी लाल लगाम, तेरे को शर्म नहीं आई? और टाबर के तन्नै थप्पड़ मारा। मारने से पहले सोच लेती, यो बिना माँ बाप का है, हम दोनों इसके माँ बाप के बराबर है। तेरी हिम्मत कैसे हुई? देख्या? अरे, ओए, अरे तू क्यों रोवे है? तू देख, ये क्यों रोती है? क्यों? या न्यू रोवे है, इसने तेरे मार दिया होगा। अब ये डर की मारी रोवे, भरतरी ने पीटेगा। ए पिंगला, हैं? पिंगला, मेरे भाई कै थप्पड़ मारा। थप्पड़? हाँ। अरे वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखा रही थी। अरे, अरे, पिंगला, तू ठीक तो है? देख, तू देख। देख तो रहा हूं, के भीतर बड़ेगी? तेरे बाल किसी डाकण की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। अरे तेरी तो चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। अरे तेरी की, तेरा तो सूट भी पाट्या पड़ा है। हाँ। तेरी बस भाई। पिंगला, हाँ। तेरा हाल कैसे हुआ? ये हाल है? हाँ। महाराज, ये हाल आपे नहीं हुआ। अरे कोई कर गया। कर गया? हाँ। मतलब? हाँ। तूने मेरे भाई कै थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। मैंने? महाराज, अगर मैं आपको इसकी गलती बताऊंगी ना, इसकी हरकत बताऊंगी, तो आप थप्पड़ क्या, इसी टाइम, इसी वक्त अपनी शमशीर निकालेंगे और इसकी गर्दन को अलग कर देंगे। ए पिंगला, ये मेरा भाई कोन्या, मेरे जिगर का टुकड़ा है। अच्छा, और मैं? तू भी टुकड़ी है, पर तन्नै भाई मारा क्यों है? अच्छा, मारा क्यों? अरे, के गलती करी तन्नै? या गलती के बतावे है? गलती? हाँ। गलती तो मैं इसकी बताऊंगा। के? के शेरां के खाड़े में करता शार खिलाड़ी देख्या। हाँ। शेरां के खाड़े में करता शार खिलाड़ी देख्या। अर भाई म्हारे रजपूतां की औरत गेले पाजी एक नीच करता यारी देख्या। अरे पिंगला। आ कर रही है, कौन है यार? मेरे सब्र का बांध टूट जाएगा। मेरा भाई कभी झूठ नहीं बोलता। महाराज। कोई तेरा यार है। मतलब आपको लगता है मेरा कोई यार है? ये कभी झूठ नहीं बोलता विक्रम। अच्छा। हाँ। मतलब तू अपने भाई पे विश्वास कर रहा है? सही, विश्वास करने लायक। अच्छा। हाँ। तो महाराज, हाँ, है मेरा यार। अरे तेरी के भाई। है मेरा यार। अरे बेशरम लुगाई, इब उसका नाम भी बता दे, या तो वो रहेगा या हम रहेंगे। अच्छा। हाँ। नाम बता दूं? अरे मेरी तलवार ले आओ रे। थम जा, उसकी जरूरत पड़ेगी तेरी तलवार की। कौन है? कौन है, बोल। देखूंगी कितनी पैनी है तेरी तलवार। बोल, आज धड़ अलग कर दूंगा। तो सुन। हाँ, अरे बड़ा। छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान के पर्दे खोल ले। अरे सब किमे खोल लिया, नाम बता साले का, कौन है वो? तो सुन महाराज, मेरा यार कौन है? कौन है? मेरा यार और कोई नहीं है, देख यू खड़ा तेरे सामने। कौन? मेरा 4.5 फुट का यार। अरे पिंगला, तू तो पागल होगी। यो मेरा भाई। अच्छा। अच्छा, इब पता चल्या है। के? इब तू न्यू भी कहेगी, तेरी ये दुर्दशा इसी ने करी है। और नहीं तो क्या इसने करी है? इसकी करी हुई है, इसकी। इब तू न्यू कहेगी, मेरे बाल भी इसी ने खिंडाए हैं। हाँ पिया जी, इसने भी करे। हाँ, तेरे सूट भी इसी ने पाड़े हैं। और चुन्नी। तेरी चुंदड़ी भी इसी ने पाड़ी है। और यो छेद भी। हाँ, यो भी इसने पाड़ी है। हाँ, चुन्नी में। अरे, पता चल गया, पता चल गया। तम दोनों तो मजाक करण आए हो। मजाक? यो दरबार भरया पूरा है। अच्छा। मैं राज दरबार का काम कर रहा हूँ। हाँ। ये मजाक का समय नहीं है, उल्टे चले जाओ घर। अच्छा। हाँ। मैं मजाक कर रही हूँ? और क्या कर रही है? अच्छा, तेरा भाई बोला तो सच बोलना था, अब मैंने बोल दिया तो मजाक। देवर भाभी हो, तुम मजाक कर सकते हो। अच्छा। नेक बनता है तुम्हारा। मैं नू कह रही, मेरे जख्म हो रहे, जख्म। अरे फूंक ले जख्मां ने। मैं नू कह रही, मेरा इंसाफ कर दे, इंसाफ। के इंसाफ करूं? नहीं तो आज मरूंगी, आज मरूंगी और यो मेरी गेल मरेगा। ये तो मराऊ हो रहा है, क्यों नाम हो जाएगा तेरे? ना, यो मेरी गेल मरेगा, ना तो मेरा फैसला कर। लेकिन पिंगला। हाँ। विश्वकर्मा ते घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। अर देवर भाभी दुनिया में हंसे। हाँ। थारी वा लड़ाई कोन्या। अरे पिया जी, इसकी छोटी मोटी लड़ाई होती तो मैं माफ कर देती। हाँ। मैं तेरे सामने कदे नहीं कहती, पर इसकी तो गलती नहीं, इसका तो गलता है, गलता। दिखा। गलता। यो गलता है, यो गलता देख लिया। हाँ। हो गया फैसला, घर जाओ, सामने बात करूंगा। नहीं, मेरा फैसला कर, फैसला। अरे ना करूं तो? मरूंगी। ले भाई, मर रह गया। अरे रुक, रुक, रुक। खड़ा हो। चल, खड़ा हो। खड़ा हो। खड़ी हो जा, यो नए बुड्ढा सा लागे, माता सी पूछ देगा 1 मिनट में, कदे और बोल, खड़ी हो जा। ना तो फैसला कर मेरा, फैसला कर दे। ना करूं। नहीं करेगा, नहीं करेगा फैसला। मैं भी कर ले, ना करूं। नहीं करेगा? ना। के चाह रहा है तू अब? जब तक तू रोवे कोन्या, तब तक नहीं करूं। अच्छा। हाँ। मतलब रो रो के मैं मर जाऊं? नहीं, तू नू चाह रहा है। तू झूठ बोल रही है। अच्छा, झूठ बोल रही हूँ? हाँ। मतलब मैं रो रो के मर जाऊं? हाँ। अच्छा, ना मरण ना दूं। हाँ? मरण ना दूं। ना मरण दे। ना। तो फैसला कर। ना करूं। तो कह दे अपनी बात। जिब रोवेगी जिब्बे तो कहूंगा। मम्मी। कमाल कर दिया भाई। अरे मेरी पिंगला रानी। अच्छा। अरे क्यों रो रो रुदन मचावे से। अच्छा। हाँ। से। क्यों रोवे? क्यों रोऊं? हाँ। तो सुन, वो तेरा विक्रम से बदमाशी। यो। यो, यो, अरे यो। ये बालक है। अच्छा। भाई है, तेरा देवर है। तेरा मेरा देवर हो। भाई, यो बदमाश से कोई। ओहो। सारा गाम नाटे है। तू इसने छोटा। यो विक्रम ना बदमाश। ओ तेरा विक्रम से बदमाश यो मने सतावे से। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश ये मने सतावे से। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी भाई रे, अरे मेरे भाई, कोई बात कोना, हो जाया करे, कोई बात कोना। भाभी झूठ बोल रही है। हाँ, क्या करा इसने? बता। ओहो, न्यू, ए, ओह, और क्या, ए, ले भाई, इसने। इसने। और? और? भाई, भाभी का खाज हो रही दिखे। ओए! ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गैल करी है। मतलब नू कर दी मैं। तन्ने नू नू अरे करी। तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। देख देवर भाभी, देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना सै। विक्रम भाई तेरे बेटे बरगा, अरे के तू इसकी माई ना सै। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। ओ राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। ओ डायन, तू मेरे ब्याही है, इसकी भाभी लगे माँ के बराबर है। मेरी बात सुन ले महाराज। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। अरे स्याणी, तेरली म्यान में किसने तलवार दे दी? मेरली तो है। अरे महाराज, इसने तो वो दूसरी तलवार बाड़ के वो म्यानी फाड़ दी। अरे के कर रहा है यो? महाराज, झूठ बोलण की हद होया करे, न्यू बता मेरे पे इसकी म्यान पाट जागी। तू ऐसे बोल बोल के। देखा साहब है, देखा साहब। ऐसे, ये तो सीधा सा है बेचारा। यो देखा साहब है, देखा साहब। इसको पूरा नाम इस भूल गई। बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से। बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से। ओ विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश यो मने सतावे से। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे। घबराइए ना, घबरावे ना। आँख काढ़े भाई। आँख काढ़े। मैं न्यू कह रही, मेरा इंसाफ कर दे, इंसाफ। नहीं तो आज इस घर से किसी की अर्थी उठेगी, अर्थी, और वो होगी मेरी। अरे तन्ने कड़े मरण दूं, आइए मेरे पटोले। ना, मुझे बहकावे मत। अरे मैं सांझ ने सबकी मैं ठीक कर दूंगा आज। सांझ ने नहीं, अभी कर, अभी। यहीं पे। अरे रुक जा, अरे रामफल देखे है। यहीं पे कर, यहीं पे, यहीं पे फैसला। अच्छा ठीक है, खड़ी हो, खड़ी हो। कर। हंसराज जी, संगीत बजा के ले आओ, फैसला करो। करेगा? कर। ठीक है। अरे विक्रम, ओ विक्रम, उरे आ। तू उठा जा। भाई रे। ए, किमे गलती होगी के? ना। पक्की बात है? बिल्कुल। देख ले, होई हो। ना। एक काम कर, के बेरा होगी हो। भाई, कोन्या होई। अरे, के बेरा होगी हो। न्यू क्यूकर होगी, के सोती टेम होगी भाई, कोन्या होई। ओ मेरे बाप, मेरे घर ने ना बिगाड़े, तेरी भाभी का गरम सुभा है। फिर मैं क्या करूं भाई? इसने तू एक बार ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा इसने। भाई। हाँ। देख, बहू तेरी अर खसम तू इसका, ठंडी तू कर, मेरा लेना देना नहीं है। विक्रम। हाँ। देखे, इब्बे तक किसे की नहीं सुना। ना भाई ना, तू जाणा, तेरो काम जाणा, मन्ने क्या घसीटा। मेरे भाई, मेरे भाई ना तू। फिर? इसने मना ले एक बार तू। भाई, तू ही मना सके है इसने। मैं तन्ने कह रहा, तू मना। मैं क्यों मनाऊं जब मेरी एक बार मना दे, पाछे मैं देख लूंगा। ले, के करके मनाऊं? किमी भी कर ले, चाहे पां पकड़ ले इसके। भाई, गलती कोन्या, मैं क्यों पकड़ूं पां? अच्छा, मेरे बाप, मेरी गलती है, पर तू मान ले, मेरा भाई होगा तो। पिंगला ओए! जी कहिए मेरे पति देव। तेरा देवर किमी के, एक बार सुनिए के कहे हो। Don't touch me, my तन बदन। ओहो, भाभी, न्यू बता, मन्ने सच में तेरी गैल कुछ कर दिया? मैं न्यू कह रही, दूर हो जा, दूर। मैं कह रही, दूर हो जा, दूर। अच्छा, एक बात है, तू एक्टिंग बढ़िया कर ले, तन्ने अमरीश पुरी धोरे छोड़ के आऊंगा, लेकिन बाद में छोड़ के आऊंगा, तन्ने शर्म नहीं आ रही होगी भी थोड़ी बहुत भी? अरे शर्म तू कर, तू अपने भाभी माँ के गैल कितनी गंदी गंदी हरकत करे। ओहो, सुन ले मेरी बात। करे और डरती कोन्या, पाप करे और डरती कोन्या, क्यूंकर ईश्वर भला करे। जाणू सूं, दिख जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। अरे सत की गाड़ी पार तरे ना, हाँ। झूठ के बेड़े चल्या करे। मूरख माणस दिखे, मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। ओए मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मेरे भाई। क्या? मान गी के? मेरे भाई ओ भाभी, हे रे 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 रे, मेरे भाई ओ भाभी, ओए झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी, झूठा दोष लगावे से। ओ विक्रम बोले झूठ। विक्रम ना बोले झूठ रे लोगो। ओ तेरा विक्रम बोले झूठ, यो मन्ने सतावे से। पिंगला राणी, तू ते झूठा ढोंग रचावे से। पिंगला राणी, लगे झूठा ढोंग रचावे से। इब तन्ने न्यू लागे तू झूठा ढोंग कर रही है। झूठा कर रही हूँ? यो कदे झूठ नहीं बोलता। अच्छा। अरे इन्ने गलती भी मान ली, तुझे मान जाना चाहिए। मैं झूठ कर रही हूँ? और के? तो ठीक है महाराज, जा, अलविदा, मरूंगी। अरे रुक, अरे रुक। महाराज, इसने डांट ले ना तो उरा नै सच में मरी लिकड़ेगी। ना तो मेरा फैसला कर। खड़ी हो जा। फैसला कर, नहीं आज मरूंगी। बा बुजुर्गो, जो लुगाई घर में रोज नू कह, "मरूंगी, मरूंगी, मरूंगी," वा नहीं मरया करती, कद्दे भी देख लेना। अच्छा। सारे कुणबे ने मार ली। मैं मर के दिखाऊं? ना, तू मर जागी, अच्छे खानदान की, तू मर जागी। तो मेरा फैसला कर। कर दूं? फैसला कर, ना तो तेरी छाती पे मरूंगी। ए! तेरी छाती पे मर, ना तो इसकी मरूं। हाँ, मेरी मर जा। मर, मर, मर। छोड़ दे, छोड़ दे, मर जागी। मारूं आज। ना, मेरी छाती में मर जा तू, आजा। फैसला कर दूं? विक्रम। जी। मेरी सौगंध खा, तेरा के लागूं मैं? भाई। भाई का मतलब? बाप। बाप का मतलब? भगवान। भगवान। नोट करना, तेरा भगवान बराबर भाई हूँ। मेरी सौगंध खा के तू निर्दोष है, तन्ने किमे नहीं करया। भाई, तेरी सौगंध, मैं निर्दोष हूँ, मन्ने कुछ नहीं करया। अगर ठीक बोल रहा हो तो ताली बजाओ भाई। आजा। पिंगला, तेरा के लागूं मैं? पति। पति। और पति के हो? पति परमेश्वर। भगवान मतलब है? इसका भी भगवान और तेरा भी भगवान। इन्ने मेरी सौगंध खाई, तू खा सके है? कौन खा सके? हाँ, तू सच्ची तो कसम खा मेरी। तेरी कसम, तेरी कसम। महाराज, मरा ही मरेगा तू तो। ओ भाई, रे, इसी तिसी मचा रे, तेरा भाई ना तेरा धणी मैं। बन ले। मैं तो राजा सूं, राजा। और बन ले। राजा होने के नाते विक्रम, तू छोटा है। जी। अपनी बेगुनाही का कोई सबूत या गवाह पेश भाई, कर। जिस टाइम मैं अपनी भाभी कने आया था स्कूल तै पढ़ के, भाभी ने सारे पहरेदार वहरेदार कुएं पे भेज रखे थे पानी लेने। कोई नहीं? ना। हट जा। पिंगला, तेरे कने कोई सबूत हो या गवाह हो तो पेश कर, जो तू सच्ची और भाई चरित्रहीन साबित हो जा। सबूत और गवाह? हाँ। महाराज, है सबूत और गवाह। पेश किया जाए। जो मेरे गैल, मेरे 24 घंटे मेरे साथ में मेरी बांदी रहती, जो दासी रहती है, आप उससे पूछिए। बांदी, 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 हाजिर हो। आगे के? जी महाराज जी। बताइए कि आपने, पहले गीता पे हाथ धर। महाराज, मैं गीता पे हाथ रख के कसम खाती हूँ, जो कहूंगी सच कहूंगी। थोड़ा जोर के बोल। जो कहूंगी सच कहूंगी, सच के सिवा कुछ नहीं कहूंगी। बताइए, आपने क्या देखा? महाराज, मुझे बताते हुए भी शर्म आती है, लेकिन फिर भी। शर्म आवे ना, आड़े ना सुन लग रहे हैं। हाँ। बताइए, क्या देखा आपने? बता दे बांदी, बता दे। ए, तू नहीं देखेगी इसको ने। ठीक है महाराज। परा को मुँह कर ले। महाराज जी, मैंने देखा आपका छोटा क्या भाई विक्रम, देखा? आपका छोटा भाई हाँ, हाँ, विक्रम। मेरा भाई, तन्ने देख्या के, न्यू बता, फुटेज ना महारानी के कक्ष में आया। हाँ, आया। उसने ना नमस्ते, ना राम राम, कुछ नहीं, और आते ही अपनी भाभी के साथ गलत हरकत शुरू कर दी। कैसी गलत हरकत? संक्षिप्त चरित्र चित्रण किया जाए। महाराज, बहुत गलत हरकत करी थी बता इसने। के, इसका मतलब तुझे कुछ पता ही नहीं है। महाराज, मुझे सब कुछ पता है, क्योंकि मैं महारानी के कक्ष में रही थी। आड़ै। जी। सच्ची कह रही है? बिल्कुल। भगवान की कसम? भगवान की कसम, मैं सच कह रही हूँ। हो गया महाराज, देखा? जा, चली जा। हो गया, विश्वास हो गया? हुआ? आपको हुआ? हुआ? हो गया। आपको देख। भाई, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। यो एक सबूत तो मान लिया, एक सबूत और दे दे बस। अच्छा, तो महाराज, हाँ। एक बांदी और है, एक बांदी और है। दूसरी, दूसरी बांदी हाजिर हो। महाराज की जय हो। जय जूता होली। तू न्यू बता, तन्ने के देख्या है? आगे को हो जाओ। शाबाश, शाबाश। नहीं, इसको पीछे पसंद है। चल, आगे आ जा। बताइए, आपने क्या देखा? महाराज, मैंने आपके भाई को परे को मुँह कर। हाँ, आपके भाई को। आपके भाई आपके भाई बोले, के देख्या है? क्यों नाश करो मेरा? महाराज, मैंने आपके भाई को महारानी के साथ गंदी हरकतें करते हुए देखा। अरे रुक जा, तू भी गेली आ कर दे है, रुक जा। अरे, अरे रुक। ना, कित थी तू उस टाइम पे, कित थी? हाँ, अपनी सफाई में क्या कहेगा, बोल। हाँ। पलंग के नीचे। महाराज, यो पलंग के नीचे होती, मैं कुछ कर देता, इतना ही जी है, ठुक ठुक के नहीं मर जाती हो। हाँ, हाँ, हाँ। देख, हंस रही है, परे को मुँह कर। हंस रही है के? हंसे है। अगर कोई गवाही देते वक्त हंस पड़े, संविधान के मुताबिक वो गवाही फेल हो जाती है। अच्छा। जाइए, जाइए, जाइए। फेल कर रहा है? बिल्कुल फेल। हंसे है यार। हंसे है। ए पिंगला, अगर मैं तेरी बांदियों की बातों में आके अपने भाई को कोई सजा दे देता हूँ, अच्छा। कल को ये उज्जैन नगरी क्या कहेगी? अरे राजा लुगाइयां की बातों में आ गया, कहोगे नहीं कहोगे? अरे कोई मर्द गवाह पेश कर दे, मर्द गवाह। तो महाराज, मर्द ही है गवाह। कौन है? जो गेट के बाहर चौकीदार खड़ा रहता है, पहरेदार, कालिया जल्लाद। कालिया जल्लाद हाजिर हो। आगे के? कहिए महाराज। कहिए महाराज, के देख्या तन्ने? महाराज! हाँ? मैंने आपके भाई विक्रम को आपकी महारानी के साथ में बहुत गंदी गंदी हरकत करते हुए देखा है। जल्लाद, सच बोलना। आगे को, बिल्कुल। आगे को, आगे को। ईश्वर की सौगंध खा के कह। ईश्वर की कसम। जल्लाद, सही कह रहा है? बिल्कुल। विक्रम, कुछ कहेगा सफाई में या खड़ा खड़ा मुंह तकता रहेगा? भाई, कित था तू उस टाइम पे? विक्रम, के चाकू देख, कटारी देख, और देख तलवार की धार, और तेरी काली करतूतों का काला चिट्ठा इस भरी सभा में खोलेगा ये चौकीदार। शाबाश मेरे बेटे, शाबाश। चिट्ठा तो खोल दे, न्यू तो बता दे, इतने जोर नहीं लगाया करते, लत्ते खराब हो जाए। न्यू बता, कित था तू? महाराज, उस टाइम मैं महारानी के जो महल का जो मेन गेट है, उसके ऊपर खड़ा हुआ था। पर गेट तो कमरे तै बहुत दूर है, क्यूकर देख्या था ना? महाराज, मैंने महल के मेन दरवाजे से और महारानी के शयन कक्ष में एक गुप्ती मोरी बनवा रखी है, गुप्ती मोरी। मोरी? बिल्कुल। बोलो, सब किमें देखे न्यू कती। महाराज, इसीलिए तो बनवा रखी है। अरे फिर तो तू तो मन्ने भी देखता होगा। बिल्कुल, बिल्कुल। जा, लिकड़ जा, जा। हो गया विश्वास? हो गया विश्वास? हो गया। फैसला कर। ठीक है। फैसला कर मेरा, फैसला। एक बार और सोच ले पिंगला, घर का नाश हो जाएगा। ना, अरे नाश हो लिया। ये मेरा एक ही भाई है। अच्छा, एक भाई है, लुगाई भी तो तेरी एक ही है। अरे, यो पाला है मन्ने, बेटा करके पाला है। अच्छा, और मैं तेरी खातर अपना पूरा खानदान छोड़ के आई, उसका के? पिंगला, सोच ले, मान जा। ना, कती नहीं मानूं, मेरा फैसला कर दे। चल तो ठीक। नहीं तो मर जाऊंगी, देख लिए कसम ते। ठीक है, तू जा, मैं फैसला करूं। कर फैसला। जा। अरे बोलण जोगा छोड़ा कोन्या। रे विक्रम, यो के दिन दिखाया रे? भाई, मन्ने कुछ अरे तन्ने पढ़ाया लिखाया, मेरे संस्कारों को तन्ने लज्जित कर दिया। मेरे ते कहता तेरे 360 ब्याह करवा देता। अरे भाभी माँ के समान होती है, नीच। भाई। आ भाई के बच्चे, भाई की तो नाक काट ली तन्ने। कुछ नहीं करया। बोलण जोगा छोड़ा कोन्या, विक्रम कर दिया मेरा मुंह काला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। अरे कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। अरे झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। राजा भर्तृहरि न्याय प्रिय है और अपनी पूरी प्रजा में ये ऐलान करता है, चाहे बेटा बड़े सेठ का हो, चाहे गरीब का हो, चाहे राजा का हो, चाहे मजदूर का हो, संविधान में सजा का प्रावधान सबके लिए बराबर है। चूंकि इस देश की महारानी पिंगला के साथ में विक्रम ने गलत हरकत करी है या इज्जत लूटने की कोशिश करी या लूट भी ली हो, इस गुनाह पे मेरी अदालत विक्रम को कोई भी रहम दिखाते हुए नहीं, सजा देते हुए सजाए मौत का ऐलान करती है। जल्लाद, गिरफ्तार कर ले। सजा मौत की भरतरी आज सुणावे से। सजा मौत की भरतरी आज सुणावे से। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में नाश करावे से। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। एक हुक्म और सुन ले जल्लाद, नीचे उतार दे इसको। इसको इतनी आसानी की मौत मत देना। जिन गंदी आंखों से इसने रानी पिंगला के चरित्र को गंदी नजर से देखा है, उन आंखों को निकाल के लाना। इसकी छाती में खंजर मार के एक कटोरा खून लेके आना, जिसमें रानी की पाटोड़ी चूंदड़ी धोई जाएगी। ले जा के कत्ल कर भाई। दे। के भाई? थोड़ा तो शर्मा कैसा भाई? मेरी माँ मरते टाइम मेरा हाथ तेरे हाथ में दे के गई थी, न्यू किसका ध्यान राखिए। और तू आज मरवा रहा है। आज वा माँ जिंदा होती, इस दृश्य को देख के आज आत्महत्या कर लेती। नीच, माता पिता के संस्कारों सहित तूने मेरे स्वाभिमान को, मेरी इज्जत को तका मेरे संस्कारों को गाली दी है। भाई, जा तो रहा हूँ, जाते जाते एक बात जरूर कहूंगा तने। के कहेगा? आज का बोला याद राखिए तेरे इस विक्रम भाई का, और भाई दुनिया में तै खो देगा तने बहम लुगाई का। हाँ, हाँ, बजाओ, ताली बजाओ। थारी लुगाई गेल जब यो करम ऐसा करेगा, जब बजाना ताली, ताली बजाओ हो। अरे कदे अमृत लाग्या करता, जहर दिखाई दे। आज यो माँ का जाया भाई कोन्या रे, मने गैर दिखाई दे। अमृत तो वा लाग रही है तने। जीव अमृत। अमृत कोन्या, मूत से वा। विक्रम बहुत बोल रहा है। भाई कोन्या दुश्मन बन गया। इब भाई कोन्या तू दुश्मन बन गया, इज्जत कर दी मेरी ख्वार तन्ने। जल्लादों को मत सौंपे, जल्लादों को मत सौंपे अपने हाथां ते मार मन्ने। ओए जल्लादों को मत सौंपे अपने हाथों से मार मन्ने। कैलाश चंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तन्ने। दीन दुनी ते खो दे तिरिया, होना चाहिए विचार तन्ने। ओ दीन दुनी ते खो दे तिरिया, होना चाहिए विचार तन्ने। अमित चौधरी, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे से? ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, रानी रो रो रुदन मचावे से। जोरदार ताली। पिंगला। अरे कोतवाल। हाँ। अरे, आजा, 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 मेरे जानू। ओए होए होए। मेरे जानेमन। हाय हाय। के घणी देर में आया से, तेरी देखूं बाट सवेरे की। हाँ। के घणी देर में आया से, तेरी देखूं बाट सवेरे की। हाँ। और तेरे बिना कोई पूजणिया ना दुनिया में मन मेरे की। अच्छा, कोतवाल। ये भी मेरा ही हाल है। अच्छा। हाँ। सच्ची। सजा ये खूब मिली तुमसे दिल लगाने की। ओए ओए, मेरे काले कलर। वो क्या फिरेगी नजर, फिर गई जमाने की। अच्छा। हमारी तुम्हारी मोहब्बत में फर्क इतना है पिंगला। कितना? तुम्हें आदत है रूठ जाने की, हमें आदत है मनाने की। ओए ओए, मेरे ढोलू। पिंगला। हाँ। शराब ज्यादा पी ली, एक डांस दिखा दे। कोतवाल। और सुन, मेरे जाने का टाइम हो लिया, वो तेरा देवर आ रहा होगा विक्रम। देवर? हाँ। अरे देवर की तो पूछ मत। क्यों? उसकी तो बाण गोड़ दी। ओए, के कर दिया ऐसा? मैं नू कह रही हूँ, उसके बारे में तो पूछ मत तू। क्या बात हुई? उसको तेरी मेरी बात मालूम हो गई थी। हाँ। उससे मैंने कही मेरी बात मान जा। अच्छा। उसने मेरी बात नहीं मानी ना, तो मरवा दिया साले को। विक्रम को मरवा दिया? मरवा दिया साले को। वो बूढ़ा भरतरी? अरे, वो जिंदा है अभी। उसने भी कर दे काम उसका भी। अच्छा? हाँ। अरे, तू टेंशन मत ले, उसका भी जुगाड़ कर दूंगी, बस तू ही मौज मस्ती ले। पिंगला, एक डांस दिखा दे। ना, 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 कोतवाल। ना, ना, ना। तेरे उस खसम का आने का टाइम हो रहा है इब। अच्छा। हाँ, इब तू जा और देख। चल, ठीक। सुन, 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 जब मैं तुझे बुलाऊं ना, जब आ जाया करिए। ठीक, ठीक, ठीक। Okay. Okay, bye, see you. Bye, bye. Bye, bye. और कमेटी वाले भाई, चाय को रोक लेना, इस रागनी के बाद चाय पिलाना, क्योंकि सब चाय के चक्कर में लग जाएंगे। आइए महाराज। हैं? अरे पिंगला। अरे आइए पिया जी। आ गया। आज आप इतनी जल्दी महल में? हाँ। इतनी जल्दी अपने कक्ष में? हाँ। आइए स्वामी। आ गया। पिंगला। जी। मुझसे कितना प्यार करती है? बहुत ज्यादा। मेरे लिए क्या कर सकती है? मैं आपके लिए अपनी जान भी दे सकती हूँ। वाह, क्या बात है पिंगला, वाह। आज जान देने और लेने का ही वक्त है। क्या कह रहे हो आप? क्योंकि आज मैं दरबारों में बैठा था। जी। यमराज आ गया और न्यू बोला, भरतरी, तेरी उम्र पूरी हो चुकी है, अब तू मरने वाला है। पिया जी। मैंने यमराज के पैर पकड़े और यमराज से कहा कि मैं पिंगला को बड़ा प्यार करता हूं, मैं तेरे आखिरी दर्शन करने आया हूं पिंगला, अब मैं मरने वाला हूं। ये मत कहिए आप, अगर आपको कुछ हो गया तो मेरा क्या होगा? तन्ने ओटणिया तो घणा ही है, पर मेरा क्या होगा, नू देख। पिंगला। मेरी जान बचा ले पिंगला, मैं मरना नहीं चाहता पिंगला, मैं मरना नहीं चाहता। पिया जी, जब तक मैं जिंदा हूँ तो आपको कुछ भी नहीं होने दूंगी। बताइए, मैं आपके लिए क्या करूं? एक एहसान कर दे। क्या? किसी कवि ने कहा कि घोड़ी घड़ी लुगाई ना दूजे ने देणी चाहिए, बिगाड़ के देगा, दे के देख लेना। घोड़ी घड़ी लुगाई ना दूजे ने देणी चाहिए, है नीति का लेख मर्द ते जोरू हीणी चाहिए। सुल्फा गांजा भांग धतूरा ना गृहस्थ आदमी ने पीणी चाहिए, अर जो दई दान में चीज ना कदे उल्टी लेणी चाहिए। पिंगला, मैंने कल तुझे एक अमर फल दिया था। जी। उल्टा लेने का हक तो नहीं बनता, लेकिन अगर तू अमर फल को मुझे दे देगी, मैं खा लूंगा और यमराज उल्टा भाज जाएगा, मैं अमर हो जाऊंगा, तू कड़ै मरै है। अरे पिया जी। हाँ। वो अमर फल तो मैं खा गई। झूठ बोल रही है। सच्ची। ना। सच्ची पिया जी। ना। अपनी कसम। खा गई? खा गई, अब तो मेरे पेट के अंदर है, अब तो गल भी गया होगा। क्या तुझे पता है कि अमर फल दुनिया में केवल एक ही आया है? हाँ, बिल्कुल। और ना कदे दूसरा आवे। कदे नहीं आया दूसरा। और तू कह रही कि मैं खा गई। खा गई। ले, एक अमर फल और खा ले, ले। ले, खा ले। महाराज, ये वो अमर फल नहीं है, वो तो मैं खा गई। है। ले, अपने मुंह ते कह दे। क्या? के किसको दिया यू अमर फल राणी, मन्नै साची साच बता दे। साची साच? हाँ। तो सुनिए। अरे पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्नै बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्नै बता दे। किसको दिया अमर फल राणी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्नै बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्नै बता दे। राणी पिंगला। हाँ। पेट में कोन्या, यो देख, यो है। पेट में ही है। ये है। नहीं। यो वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तन्नै। दिखे कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्नै। ओ कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्नै। लेकिन किसते जोड़ी यारी तन्नै, कह दे साची साच मन्नै। मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्नै। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्नै। मतलब नहीं है कोई तेरा यार? नहीं। नहीं है? कोई यार नहीं मेरा। फिर यो कौन है रे? यो कौन है? ये कौन है? आप कौन हो भाई साहब? भाई साहब? बहुत बड़े फूफा मन्नै कह दे। बोलने की जरूरत नहीं, धर दे इसनै। दिया कोतवाल ने भेद खोल, तेरा कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। ये ले सबूत कोतवाल, तूने इसको अमर फल दिया। नीच मैं तेरे को अमर कराना चाहता था और तू इसको अमर फल दे दिया। इधर आ। हाँ। एक बात बता, जब मैंने तुझे मना की थी, जब तक मैं तुझे महल के अंदर ना बुलाऊं, तो तू महल में आइए मत। माँ। बिना बुलाए क्यों आया? सुन तो ले बात। महाराज ने चार जल्लाद भेजे, मैं बहुत पिट्टा और मैंने सारी बात बता दी। ओ, सारी बात बता दी? सारी। जो तेरे मेरे बीच की बात है, वो तूने महाराज को बता दी? वो भी बता दी। अब तू मरेगा और मैं भी मरूंगी। मेरी जान बचा दे। खोट मरवाया राणी, बिना खोट मरवाया राणी। मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में, तन्ने जान फंद में फंसा दई मेरा। ए भेद खोल दिया सारा, जान फंद में फंसा दई मेरा, भेद खोल दिया सारा। इब राजा ने मालूम पाटगी, राजा ने मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। के इतने दिलाई मौज लूट, अबे बन गया तू हत्यारा। ओ, इतने दिलाई मौज लूट, अबे बन गया तू हत्यारा। महाराणी, एक काम कर दे। त्रिया चरित्र रच के राणी, त्रिया चरित्र रच के राणी, तू ते मेरी जान बचा दे। किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। ओ किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। जल्लाद, इसको गिरफ्तार कर ले और इसके 300 टुकड़े करके कुत्तों को खिला दे। ले जा। जी। हो! पिंगला, किसी ने सच कहा है कि तुम धन माया में भी मार के ठोकर कंगले के संग भी भाग सकती हो। औरत तोते किसी किस्म की हो। किसी ने सही कहा कि रे बेहयाई में मरवा दे निर्भाग लुगाई हो सै, अर दुनिया के में मर्द जाम की लाग लुगाई हो सै। 16 सिंगार 32 आभूषण जब करके औरत डोले, बेहुदा नर मरे खटक में जब या हंस के घूंघट खोले। अरे यो तै कुत्ते आला हाड है, मर्द अपनी तो काया छोले। घी शक्कर का मेल बताया, जणु अमृत में विष घोले। अरे ताऊ, या तो कोयल ते भी मीठी बोले, पर काग लुगाई हो सै। अर दुनिया के में मर्द जाम की लाग लुगाई हो सै। अर बेहयाई में मरवा दे निर्भाग लुगाई हो सै। महाराज, महाराज, मुझे माफ के महाराज, क्या का महाराज? मुझे माफ कर अरे मेरा नाश करगी तू। मुझे माफ कर दीजिए। अच्छा। मुझसे बहुत बड़ी भूल हुई जो मैंने उस कोतवाल से प्यार किया। ना, ना, कोई भूल ना, खड़ी हो जा। मुझे माफ। और तेरे कारण, तेरे कारण हत्यारण मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फुटिया सुहाया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फुटिया सुहाया। भगवान का एहसान मानता हूं, एक काम मेरे साथ अच्छा करा और सारे काम बेकार। परमेश्वर ने भली करी, बेगू आले ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। के बोला भी न जा साजन मेरा, एक ही मरने में आया। बोला भी न जा साजन मेरा, जी मरने में आया। अच्छा। महाराज। हाँ। आज मैं अपनी नजरों से गिर गई महाराज। गिरना ही था। आप मुझे मार दीजिए, अब मैं जीना भी नहीं चाहती। जल्लाद, मार दे, ले जा, जब मरना सा मार दे। मार दे। ओ जल्लाद, महाराज नहीं, महाराज नहीं, महाराज, मैं तो मजाक कर रही थी। अरे तेरी मजाक का ने तो नाश कर दिया म्हारा। नहीं, जल्लाद नहीं। जल्लाद बैठ, एक मिनट, एक मिनट हट जा। तन्ने क्यों माफ कर दूं भाई? महाराज, मैं आपकी पत्नी हूँ। और जो मरवाया वो मेरा भाई था। महाराज, आपने मेरे सातवें अग्नि के सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि आप मेरा जिंदगी भर ख्याल रखेंगे। एक वचन माँ पानम दे के हाथ में हाथ दे के दिया था कि विक्रम की आंख्यां में आंसू नहीं आण दूं। अरे डायण, तेरे कारण भाई की आंख भी लिकड़वा ली, बता क्यूकर माफ कर दूं? महाराज, माफ कर दो मुझे। क्यों माफ कर दूं? आपकी अर्धांगिनी, आपकी और वो मेरा माँ-जाया भाई था। आला, आखिरी गलती। आखिरी? आखिरी, फिर कभी। अरे सब खत्म हो गया। माफ कर दो महाराज। एक शर्त पे माफ करूंगा। क्या? कर दूं माफ? अगर दिल को बात छुए मेरी और तुम भी चाहते हो कि अगर ये उस काम ना कर दे और आप कहो कि हम माफ कर देंगे, उस काम ना कर दे, बस हाथ ठा के बता दे, बस सही कह रहा है। सुनो, हम तेरी जान बख्शीश करे रे। तेरी जान बख्शीश करे। हम तेरी जान बख्शीश करे, मेरे भाई ते मिला दे। ये कैसे हो सकता है महाराज? क्या? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो क्या कभी किसी राजा का हुक्म उल्टा मुड़ता देखा किसी ने? नहीं देखा। जल्लाद, मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दुगन, दुगन। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। अरे जल्लाद, ओ जल्लाद, कहिए महाराज। मेरे भाई विक्रम को मारने वाला तू ही था? बिल्कुल। तेरे इन्हीं हाथों ने मारा विक्रम? हाँ महाराज। इबे एक आदमी और मरना चाहिए। महाराज, वो कौन बच गया? तेरे इन्हीं हाथों तो विक्रम मरा। जी। इन्हीं हाथों तो कोतवाल। बिल्कुल। और इन्हीं हाथों से पिंगला। मर गए सब। बिल्कुल। मैं एकला रह गया। इब अपनी तलवार लिकाड़, भरतरी को मार दे। लेकिन महाराज, अब आपको मरने की इतनी जल्दी क्यों हो रही है? कौन बचा दुनिया में? इतना पापी राजा हूं मैं, अपनी पत्नी का फरेब नहीं देख पाया, अपने भाई के सच्चे आंसू नहीं देख पाया, तो प्रजा का के भला करूंगा? तलवार लिकाड़ और मेरी गर्दन काट दे, क्योंकि मेरे भाई विक्रम की आत्मा को शांति नहीं मिली। इस देह से आत्मा निकलेगी, मेरी आत्मा मेरे भाई विक्रम की आत्मा के पैर पकड़ के कम से कम माफी तो मांग लेगी। मेरे भाई, मेरा हुक्म है, भरतरी की हत्या कर दी जाए। तो सुनिए महाराज, अब मैं आपको एक ऐसी बात बताने जा रहा हूं महाराज, जिसको सुनकर के आसमान डोल जाएगा महाराज, आपके पैरों की जमीन खिसक जाएगी। क्या कहना चाहता है तू? अभी आपकी दुनिया के अंदर महाराज बहुत कुछ बचा हुआ है। कुछ नहीं बचा, ये तुम्हारी भावनाएं हैं। अरे महाराज, मैंने आपके भाई विक्रम को मारा नहीं है, बल्कि वो अभी जिंदा है, जिंदा है, जिंदा है। है जल्लाद। जी महाराज। तू झूठ बोलता है। महाराज, कदापि नहीं। तू मेरे भाई की आंख लाया था, एक कटोरा खून लाया था। महाराज, वो तो मैं सबूत के तौर पर एक जंगली हिरण को मार करके महाराज उसका खून लेकर के उसकी दो आंख निकाल कर लेकर आया। तो क्या मेरा भाई विक्रम जिंदा है? बिल्कुल, एक बार कहिए महाराज, इस भरे दरबार में आपके भाई विक्रम को मैं हाजिर कर दूंगा। ओ जल्लाद, मन्नै भगवान नहीं देख्या, पर आज जल्लाद तेरे भीतर भगवान देख रहा हूं। मेरा सारा राजपाट ले ले, मैं तेरा गुलाम बन के रहूंगा रे। आज अकल आई है लोगो, आज अकल आई। दुनिया में भाई बरगी चीज कोन्या रे, भाई बरगी चीज कोन्या। मेरे भाई तै मन्नै मिला दे, मेरे भाई, मेरे भाई तै मन्नै मिला दे। विक्रम, ओ विक्रम, विक्रम, मेरे भाई विक्रम, मेरे भाई। भाई विक्रम, तेरे पैर पकड़ के माफी मांगता हूँ रे, मन्नै माफ कर दे भाई। ना भाई ना, तेरी कोई गलती कोन्या, जब तो तू रांड के चक्करां में फंस रो थो। मन्ने तेरे ते पहले कही थी, काला नाग कदे ना हांपणा, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सके, चाहे 100 बै गंग नवा ले, एक बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अर भाई ये लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। लोगो, जुए बरगा खेल कोन्या, अगर जुए में हार ना हो तो। चोरी बरगा माल कोन्या, अगर पुलिस की मार ना हो तो। औरत जैसा कोई वजीर कोन्या, जो औरत बदकार ना हो तो। और भाई जैसा प्यार नहीं, अगर तकरार ना हो तो। लोगो, तकरार ना हो तो। क्या बात है, बहुत अच्छे। हाय। मेरा। सच्चाई, तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। अरे लाडले, एक इच्छा पूरी करेगा? बताओ। मेरे राजपाट की या ताली ले ले। ना भाई ना, राजा तू ही बनेगा। आज के बाद भरतरी घोषणा करता है भाई, कि आपका राजा विक्रम होगा। ना, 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 राजा तू ही बनेगा। तू राजा। ओ भाई ना। कर ले राज। भाई, कर ले, 2-4 साल हो गए। राजपाट की ताली ले ले, हो राज तिलक जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। अब जो मैं बताने जा रहा हूं, सारा किस्सा एक तरफ और ये बात एक तरफ। राजा भरतरी का दिल टूट गया, भाई को तो राजा बना दिया, और ये विक्रम उस दिन के बाद दुनिया में वीर विक्रमादित्य के नाम से दुनिया में जाना गया। लोगों, भरतरी ने ये सोचा कि तुझे अब आत्महत्या कर लेनी चाहिए। क्यों? लोग देख के तन्ने हंसेंगे, यो वो भरतरी, इसकी लुगाई नौकर गेल्या। तलवार लिकाड़ी, अपनी गर्दन काटने लगा। एकदम तो तेज प्रकाश हुआ। सिद्ध बाबा गुरु गोरखनाथ जी आगे। बोलिए गुरु गोरखनाथ महाराज की जय। तलवार पकड़ ली, हाथ पकड़ लिया। भरतरी महाराज, क्या कर रहे हो? कि गुरुजी, आत्महत्या कर रहा हूं, मेरी पत्नी मुझे धोखा दे गई। ज्ञान के चक्षु खोलिए भरतरी महाराज, आप कौन हैं, अपने आप को जानिए। आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो। आपके पिता गंधर्व सेन देवताओं के राजा इंद्र के पुत्र थे, इंद्र के पोते हो आप। आपका मन करया पृथ्वी पर मृत्यु लोक में घूमने का, तो आपने इंसान की देह धारी, लेकिन पृथ्वी लोक पर आकर आप काम, क्रोध, मद, लोभ, मोह के चक्कर में आ गए और पिंगला से इतना मोह कर बैठे कि अपने आप को भी भूल गए। ए भरतरी महाराज, आपकी पिंगला गलत नहीं थी, वो कोतवाल भी गलत नहीं था। आपका मोह तोड़ने के लिए मेरा ये सांग सारा रचा हुआ था, उसी टेम बाबा बना दिया। कहते जाओ तो अलवर के सरिस्का के जंगल में बाबा भरतरी का बहुत बड़ा धाम है। जो दिल से धोक लगाता है, बाबा भरतरी आज उसकी मनोकामना पूरी करते हैं। गोरखनाथ ने तीन इंसान अमर करे, पहला भरतरी, दूसरा भरतरी का भाणजा गोपीचंद और तीसरा बाबा पूरणमल। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया, अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गुरु गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म होया इबे, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इबे, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इबे, राग दूसरा गा दे। कितने लोगों को अच्छा लगा ये सांग, हाथ उठा के बताएं। अब ये भाई न्यू कह रहे कि सांग भरतरी